जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के मोर चैनल में। तो संगवारी हो, आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हे कि मोर चैनल मोनेटाइज हो गए है कि नहीं होए हे, ऐसे करके, है ना। और एडसेंस पिन वगैरह भी बहुत ज़्यादा कमेंट आथे कि एडसेंस पिन आए कि नहीं, ऐसे करके। तो आज मैं आप मन ला बता देथों संगवारी हो कि मोर एडसेंस पिन आ चुके हे, और वो भी शादी के जस्ट 1-1.5 महीना बाद ही आ रहिस मोर एडसेंस पिन ह। देख सकथो आप मन ह गूगल एडसेंस पिन, ऐसे करके देखो, है ना। तो ये मोर गूगल एडसेंस पिन आ चुके हे, लेकिन मैं हा जो वीडियो नहीं बना रहे संगवारी हो। तो सोचेंव कि आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आथे कि चैनल मोनेटाइज होए कि नहीं होए, ऐसे करके। तो चैनल तो मोर मोनेटाइज जस्ट सगाई के कुछ दिन बाद ही हो गए, जैसे 2-3 दिन के बाद हो गए चैनल ह मोर मोनेटाइज सगाई के, है ना। लेकिन एडसेंस पिन ह शादी के 1.5 महीना बाद, ऐसे 1-1.5 महीना बाद। और संगवारी हो, इतना ज़्यादा दिक्कत होइस ना एडसेंस पिन के लिए, बहुत ज़्यादा। तो मोला बहुत ज़्यादा हड़बड़ी रहिस, है ना। तो जो है सब ला मैं हा जो भी है, एडसेंस पिन के लिए एकदम हड़बड़ी, एकदम डरे डरे मैं अप्लाई करे हूँ। तो मोला कुछ समझ में नहीं आते, है ना। तो मैं हा पैन कार्ड या फिर वोटर आईडी कार्ड या तो फिर ड्राइविंग लाइसेंस, है ना। तो मैं हा पैन कार्ड ला यूज़ कर रहे हूँ, पैन कार्ड से अप्लाई कर रहे हूँ एडसेंस पिन के लिए, है ना। तो मैं हा पैन कार्ड के जो मोर पास जल्दबाजी में डुप्लीकेट मंगाए, मतलब रखे रहे ना, ओला अप्लाई कर देना, तो मोर अप्लाई नहीं होतिस हे। और मोला लगे कि बहुत ज़्यादा टेंशन में आ गए हैं, तो बहुत मुश्किल से अइसे मोर गूगल एडसेंस पिन ह। तो आप मन कभी भी अगर गूगल एडसेंस पिन के लिए अप्लाई करो, तो आराम से रिलैक्स होके, थोड़ा सा टाइम निकाल के आराम से जो है अप्लाई करू, है ना। सब प्रोसेस ला आराम से करू, काबर कि मोला बहुत ज़्यादा दिक्कत होइस हे। और संगवारी हो, मोर ना जब चैनल मोनेटाइज होइस ना, तो डॉलर थोड़ा लेट से दिखाई देथे ना, डॉलर के ऑप्शन ह वाईटी स्टूडियो में। तो मैं हा, मोर में कैसे डॉलर के ऑप्शन नहीं दिखाते, ऐसे करके बहुत बड़े टेंशन में आ गए हूँ, है ना। तो संगवारी हो, एकदम समझ में ही नहीं आत रहिस, मैं का करूँ, कैसे करूँ, ऐसे करके, है ना। तो आप मन ह सब चीज़ ला यूट्यूब से आराम से वीडियो देख के आराम से अप्लाई करहू। अउ मैं भी बहुत मुश्किल से मोर एडसेंस पिन आ चुके हे संगवारी हो, तो बहुत ज़्यादा खुश हूँ। और आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, आप मन के मया दुलार सपोर्ट के कारण जो है मोर एडसेंस पिन आज मोर हाथ में है, है ना। और ये गूगल एडसेंस पिन एक यूट्यूबर के लिए जो है, गूगल एडसेंस पिन एक यूट्यूबर के लिए बहुत बड़े बात होथे, है ना। यही एकर हर यूट्यूबर ला इंतजार रहथे गूगल एडसेंस पिन के। इतना ज़्यादा खुश हों संगवारी, जब ये मोर हाथ में आइस ना, तो मैं अपन मायके के एड्रेस दे रहे हूँ, काबर कि वहाँ मोर चैनल मोनेटाइज होइस ना, तो वहाँ के एड्रेस दे रहे हूँ, तो वहीं आ रहिस हे। तो मोर भाई मन आ रहिस ना एक बार, जब हमन घूमे ल गे हन, तो घूमे ल गे हन ना, तो मोर भाई ह मुकेश आइस ना, तो हाँ, वही टाइम हमर यहाँ आइस ना, तो वो लइस हे एला, है ना। तो आप मन ला बहुत बहुत एक बार और धन्यवाद कि आप मन ह अतना मया दुलार सपोर्ट देव कि मोर गूगल एडसेंस पिन आ चुके हे। तो आगे भी आप मन ह मया दुलार सपोर्ट दूहू संगवारी हो। तो संगवारी हो, यही आप मन ला बताना हे कि मोर एडसेंस पिन आ चुके हे। और बहुत ज़्यादा मेहनत करे मैं एकर लिए संगवारी हो, बहुत ज़्यादा। तो फाइनली बहुत ज़्यादा खुश हूँ मैं, मोर गूगल एडसेंस पिन आ चुके हे। तो आप मन ह, अगर आप मन के चैनल मोनेटाइज होही ना, तो भी आराम से बैठ के सब प्रोसेस ला आराम से करहू, है ना। अउ जो है बहुत दिक्कत होथे यूट्यूब में, मतलब मैं तो संगवारी, मोला कोई बताने वाला नहीं रहिस, मैं हर चीज़ ला यूट्यूब से देख देख के, देख देख के, अउ थोड़ा बहुत मैं हा, मोर फ्रेंड है धनेंद्र टेक्निकल एसजी ब्लॉग ऐसे करके, तो ओ हा ओकर से कुछ कुछ ला पूछत गया, तो बेचारा जितना जानथे उतना बताइस, ओकर तो चैनल अभी मोनेटाइज नहीं होए, है ना। तो गलती मोर से कुछ नहीं हो रहिस हे, लेकिन मोर मन में संतुष्टि नहीं रहिस कि सही में मोर चैनल सही है कि नहीं है, ऐसे करके मैं सोचत रहे मोर चैनल खराब होही का, ऐसे करके मैं ह। तो मन में ना थोड़ा सा धैर्य रखो आप मन ह, काबर कि आराम से होही सब काम है, तो आराम से रिलैक्स होके आप मन ह कभी अप्लाई करहू, चैनल मोनेटाइज होही या गूगल एडसेंस पिन के लिए अप्लाई करो, तो आराम से रिलैक्स होके करहू सब चीज़ ला संगवारी हो। हड़बड़ी हड़बड़ी में ना हमेशा गड़बड़ होथे। तो धन्यवाद संगवारी हो। तो आज की वीडियो इतनी देर है, मिलता नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब संगवारी मन वीडियो लाइक कर दो, प्यारा प्यारा कमेंट कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो, और चैनल में नवा हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर दो संगवारी हो, है ना। अउ देखो, अउ बहुत जल्दी आप मन के लिए क्वेश्चन आंसर वाले व्लॉग आने वाला है। आप मन के बहुत ज़्यादा क्वेश्चन आथे शादी के बाद से ही, तो मैं ह अपना बहुत सारा क्वेश्चन जो आप मन करे हो ना, ओकर पूरा आंसर देने वाली हूँ, है ना। तो आप मन हा कौन कौन सा वीडियो देखना चाहू, कौन कौन सा, तो आप मन हा कमेंट करके जल्दी से बताओ कि आप मन ला कौन कौन सा कंटेंट में वीडियो देखना है।